ये तन मनी और बे पेट ना भरो बे पेट भरे वाला चीज है का भाई लोग, पेट भरे वाला चीज है ना ना। तो देखो बताओ दामाद जी से इतना प्यार करो तनी हाँ जब न तब एक ही बात कहो तनी कि हमार निशानी ले लो, हमार निशानी ले लो। अब सच में कहो तनी अब हद हो गई बाटे। अब हम सोचा तनी कि चाहे केहू कुछ कहो निशानी ले ये लेबे दो, काहे से कि हमेशा हमेशा खातिर याद रही कि हम निशानी ले ले बानी। अब प्यार करो तनी सब कुछ करो तनी, एगो निशानी ले लेम त का दिक्कत बा। अरे हमके दुनिया से का मतलब बाटे हाँ। आ कौन जे बेटी पतो वाला बानी कि हमारा उहे बेटी पतो के डर लाज बा। बताओ कौन कहीं कि बेटी पतो वाला बानी कि उहे हमारा लाज लिहाज बाटे हाँ। आ एगो लड़का बा त अपन दिन रात बहरे कमाताटे हाँ। अब कहिया पतो यही कहिया ना, तब तक ले जवानी के मजा उठा लेबे दो। अब का कहीं अच्छा एक बार जवाब दे देतनी उनकरा के, मने जवाब नहीं मतलब एक बार साकार लेतनी कि ठीक है बा अपन निशानी देवे के तैयार बड़ा तो हमहू लेवे के तैयार बानी, का दिक्कत बाटे। अब मानतनी कि प्यार कैले बानी, कोनो खिलवाड़ नहीं न कैले। प्यार तो प्यार होकेला, जे प्यार करेला उहे जानेला। प्यार हम कैले बानी तब ठीक है बा जा तनी फोन करी कह दी बड़ी खुश होखियन। लेकिन जब ये बात सुनियन कि ना तो खुश तो होइए जइयो, बहुत उनको शौक लागत आटे। जातनी अगर फोन करम ना तो फोन सुन के तो खुश होइए जइयो। देखी तो कहत का बाड़न एगो तो पता नहीं ई का बकवास करे लगली से सब अतिया रे, बीच में एगो डिस्टर्ब कर दे तरी सही। हेलो हेलो तो का करो तनी जी? याद में हम सुतल बानी, जौन प्यार के निशानी देवे के कहत रही ना अब ले सके नहीं, कोनो दिक्कत नहीं के। पहले तनी सोचा समझत नहीं, लेकिन अब सोचे समझे वाला कोनो बात नहीं के। और जब ये इच्छा बा कि हम बाप बनी और मतलब रौरी तन से एगो लड़का हो खाई त कोनो बात नहीं के। का आप एगो सच में बताओ तनी, जब प्यार के निशानी लेते बनी तो मैं चुमा का बात बारे सब कुछ करत तनी, एगो निशानी भी ना मन उदास रहल ह। अब ली उहो पूरा कर दे तनी। हेलो गईल हाँ मीठ मुस्कान देख के तब जो ना करे के तब ना का कहवावे पर लागल बानी तो कहनी कि तब आई न आई देबू ना। सोची दिमाग ना हका एकदम सनी। अच्छा ठीक बा आवतानी आई ठीक बा। अरे कौन डर लाज बा, ना मरद बाड़न ना लड़का बाटे, लड़की बिया त ससुरे बिया मानतनी कि उतर और मेरा रुए बे कोनो बाते नहीं रखो ना आवतानी। ठीक बा जल्दी ठीक बा बाय बाय लव यू बैक लगे होते बड़न त लव यू बड़ा लव यू आई लव यू बोले के इनकर मन करेला। अरे बुला के बुला देनी पर देखी गांव नगर के आदमी तो कोई की कर का दामदा बार बार आवेला। हाँ छोड़ो कही तो कहो, हार मान ले बनी, चाहे दुनिया पर मुंह पीटा हुआ अपन देखे के बा, अपना से मतलब बा के और से मतलब नहीं खे। अब लगल आइए जइहन, कितना हम खुश बानी। भले हमार मर्द एजन निखन तक आ, लेकिन मर्द के शौक तो पूरा करत रह। चला हो ऐसन ऐसन बाकी कोनो दिक्कत थोड़ी बाटे। अरे प्यार कैले बानी, दिल दिल बानी अपना सास के, जब उहे राजी बाड़ी तो हमहू राजी तो बटला ही ना बानी। अरे का चाहे गिफ्ट मान ला कि जब देवे के बा उनके तब रखला है, ओमा कौन टेंशन बाटे। दे झिझक के हम उनके गिफ्ट देबा आ प्यार करब। आज चुम्मा जब हम मंगल लिया साला फोनवा में कितना मीठ मुस्कान लागत रहला, आ लगे जाए तो कितना साला कितना निक लागी, एकदम झकास, कोनो दिक्कत नहीं है, एकदम पागल दामाद है आवारा। अरे प्यार कैले बानी तो साला सरहजो के थोड़ी छोड़ ले बानी, दामाद बन के अपना सास के भी छोड़ब ना, कब्बो ना छोड़ब, ऐसा कोनो बात थोड़ी बटे। चले द फेरा में पड़े द, चक्कर चलाइब, अपन दिल एकदम गदगद बा। चल दिल एकदम गदगद बाटे। आ मान ला कि फिदा हो गल बनी, वो हमारा फिदा हो गली।
साला पहले ही बेर में अपन निशानी दिखाई देनी, कहत नहीं कि हम देखी न पाहुन, देखी देखी कितना निक लागत नहीं। अब हम उनका मजबूरी ना समझ पानी, खूब देर के बाद समझनी कि हमारा के ऊ पटावत नहीं। चलो हम उनकरी घर का थोड़ी है, आन के के घर का ही टेंशन नहीं खेलेबे के, टेंशन बाटे अब मान ला कि पट गल बड़ी तसला प्यार का दिल का महसूस पूरा लाभावे के बाटे और करे के बाटे। चले था उनकरा पलानी में जवानी रोता उनकर, वही का हम बुतावे जाता नहीं, ऐसा करो बात नहीं के ठीक है। हे भगवान, कभी कहो तनी कि आवो तनी, सच में दुनिया में ना अपन माई बाप तो विश्वास नहीं करते तो मने की पड़ गई नी बेमार रतिया मुआला से बचनी, सास बेमार रहली पहले दामाद रे। ई गाओ तर पीढ़िया नियर गीत कुछ ना ना सौर रहला त ना गावल जाला, मिली ना मिली ना। हम तो कहीं कोनो निमन गाना ना सुनाई बता नहीं, निमन गाना गाय में का भैंस गावत रहा, निमन का गाना। अरे देता है साथ जी, करता है मुलाकात जी, अच्छा। मिले ना कदर और दिले दिल जान से प्यार करते हैं। अच्छा। का दिक्कत बाटे ऐसा जगह हम बैठल बनी कि केहू पहुंच ना सकेला। ऐसा ये तो गेटवा लगावल बाकी ना, गेटवा लगावल बा लेकिन उमा केहू औरत रहल के रहल मा ये बनी कोनो आइल बड़ी सका के हल आ कोनो बुढ़िया से नहीं हो। ठीक बा, कोनो बात नहीं के तो बटले बटे। तब ए हमर लवर चबर होई का लबर चबर मत करो का, हमहू सोच लेनी कि वो दिन झगड़ा में नहीं, पहले पहला आखिर सियाइल बड़ा कि तो नहीं हम हमार निशानी लो, ते हमहू निशानी लेवे पर तैयार बनी। ठीक बा तो द एगो चुमा दे दा हमरा के। अरे चुमा के बात मत बतियावा, ठीक बा काहे चलो आव लेटी जा, तले आराम करी जा। लेटल से काम चले कि कुछ मिली हाँ मिली का, अब बता दी का। ना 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 नाव न धर ए दादा, नगो से ये तो ढील लाज बका लागेला। तन देखो हां ढील आराम से। अरे अपन मर्द मेरा बन जे का दिक्कत बा, अच्छा जब दामाद सासुरानी जे तब ना अब ना ये दादा कितना बड़े बड़े चील बा, ये दादा बड़े बड़े कितना दी आराम से निकाल के। नहीं के मुझे भाग गए। आपको ढोंगे नहीं किया होता क्या करो, मिल गई ये जे जानता नहीं का आड़ी और लो तो बाटे आ केहू आ ना पाई ओइबो करी तो जनियो से रह कि नहीं खी, जब ले आवाज ना दे नहीं ऐसा कोनो बात नहीं। मिलल कि का भाई ढीला मिलो ढील थोड़ी रहला, हां कुछ नहीं के कुछ नहीं के कुछ नहीं के। ये जे देखा ना तो जब प्यार करल तो बड़ा निक लागेला। ढील हेरवावे के चक्कर में मन करला कि सुता रही तो का हो गई का हल बा, हम ढील हेरवाई चाहे कुछ करी वैसे हम माने कौन कहे कि दूसर के होई सही के ढील रहला आ ज्यादा कोनो बात नहीं के। जू का दवाई लगा दे, कोनो दिक्कत नहीं के। तो का सुतल जी ना तो का दिक्कत बाटे। आवा मुंह पर डाल के चदरिया लहरिया लूटे तो हे रानी। अरे मुंह पर डाल के चदरिया लहरिया लूटे राजा, वहीना की जल्दी से कोई लगवाना बाके जी का आई माने कि का सूती। दिक्कत बाटे। अरे मर्द के बदले मर्द रहो। बाप रे बाप कितना तू मोटा गल बा। अब पर डाली के चदरिया लहरी का भाई लोग ले ली का मजा मुआ हैं तनी माने का कितना मजा बाटे कितना। अब खुश बनी ना। हाँ अरे बहुत खुश बनी तनी अपना दोस्त से मिलने। अब भाई एकदम मिला था ठीक बा, देखत रही लो हमर प्यार का रोमांटिक सीन का। ठीक बा जतन मनी और बे पेट ना भरो बे ई पेट भरे वाला चीज है का भाई लोग, पेट भरे वाला चीज है ना ना। तो देखो और पेट भरे वाला चीज है। बाप रे बाप का चीज बड़ी दादा, ऐसा कोनो बात नहीं के। बेटा हम अपन बंद कर चलो
फिर कहिया मुलाकात निशानी उदा तो भाई के ऊपर बा को वाइब का कितना निशानी बढ़िया मिलल लगा का चीज बा का सामान बाटे का सुपर बाटे बाप रे बाप 7 समुंदर पार गोइलनी 7 समुंदर गोइलनी 7 समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गया रे मैं तेरे पीछे आ गया ठीक बा ठीक दी हमर मोबाइल है वो लेके जाए एकदम फोन अरे कैसे कर गलत मोबाइल बा लेके गोइलन का कोइलन देखियो अरे हम चली अब प्यारे कोई रत रह जाई उठी के मने नहीं की करत थकान ले मेरे बाप रे चलो गोइलन त जा फोन करके पूछी न खाना बना जाता न कुछ को जाता न चल जाता टे बाप रे बाप धीरे धीरे टाइम हो गई अहिया अरे केहू होला नहीं तनी हमके खाना ताना बनाई कोई सी तब पसर के काम में एगो दूगो करत नहीं अब हमारा से कुछ नहीं के हो अरे माई रे माई अरे बाप रे बाप अरे दादा चलल मुश्किल हो गई है एक काम से हमारे के हार चलल मुश्किल हो गइल बा अरे क्या करी हो चलने के जतनी को घीच के खा चलल मुश्किल ना होई अरे बाप रे अरे ठीक है कहत रहो खाए वाला चीज बता खाई ना हो त भैया बाड़ा बाहर आ जकरे मन आवत ओकरे खा ता यही काहे करत हबी जेकर अब बेटा वही का कहत रहो कहत का तर बारी भइए के हो भैया उजाले देखत तारे देवरू देखत तारे के कर काम करो झूठों के का हमारा चक्कर में पड़ल पड़ो भैया के फोन लगा के पता करत तानी कि भैया तहार रख के कर अच्छा भैया का पता लगा चाहे कुछ करो अरे बाप रे जाता नहीं आराम करे अब हमारा बस के बात नहीं के कि हम चली हो गइल सा तब अभी उहे हाल बा बेटा बेटी के बियाह करला शादी करला उड़ियावला तू अपने चक्कर में पड़ल बारू दो कतना दे दे भैया भी फोन लगा के पूछता नहीं कि तू गोइला तू का गोइल बड़ा हाँ पता करके फोन करके पता करता नहीं बाप रे अरे बाप हो अरे मरिए जदी तो ठीक रहल रे का करी आयो भाई आया बैठी नहीं के जात अरे भाई अरे बाप रे बाप धीरे धीरे चाची जी तनी 2 महीना आटा तक देई न आटा खत्म हो गइल बाजी ए बच्ची हमार काहे तो कहरो तनी जी हमार तो सब कुछ भरल बाबा की का करबू के का बनावे करी जब बुढ़ौतिया में इतना मुंह के घरी एल दांत में तो टूट गइला आ लइका हो खावा तनी अरे भाई हो माई अब चाचा जी तो होइए नहीं खी के कर 2 साल से तो मने औते जात नहीं खी जी हाँ हमार मरद तू जान गलो कि दूसरा से आवत तो मने के का नहीं ऐठी ना इतना आटा देई न जातनी ले ला आटा ओय में डिब्बा में बा 2 कटोरी अधिक के ले लिए तने हमरो के जदी नहीं के काम का बेरा हो गइल बना ले बजान जा। आइए चाची जी बानी जी तनी आटा दे आ दीदी रहू के आगे बनी भौजी हमर आटा मांगे त नहीं पीछे लागल आइए दीदी यहाँ के देखी जी हई यहाँ के देखो हई उमरियो में काहे चाची जी रौला शरम ना लागल ह हेहू उमर में एगो बेटी के बियाह कर देली लाज बेटी शरम के होत रहते त हैं ठीक थोड़ी ना हो लागल खाई हमके नहीं के बुझात कि हमार होता तो के काहे दर्द होता ए दीदी तनी दुआरिया पर देखत माने जी हमारा नहीं के बुझात कि हमार क्या लइका भौजी के बैठ के आराम कर बढ़िया दर्द होता आराम है कर ये चाची जी हमर दर्द ना होत ह जान तनी हई उमर में आखिर में बताई कि उ दुनिया देखी त का कही तो दुनिया देखी तो का कहे दुनिया खाए के देता टे ये चाची जी कोनी है कि चाचा जी त बाहर गइल बानी का त 2 साल से सुननी आ तो अब के कर पापा लेके ढोतनी जी पाप कहलू तो कहलू कब मत करे तो सर दरे सड़िए से पकड़ के जीभिया खींच के आता पर दे दे हां चुप रह जानता नहीं हमार कुछ। कार वजीब खींच बताओ तू का जानबू कि राम के कर छी। होवे का होवे प्यार का निशानी लेल बनी और का बुझाता कि केरो फेकल ओकल ले ले बनी कुछ कहत नहीं का चाची जी कहत का बनी हम तारे के का कोई अच्छा सके चाची अपना बेटी के बुला लेती बेटी दम जाके तनी देखतन जा रहा आखिर में उनकर छोट भाई आवे वाला बा तो जरूर नहीं बेटी नहीं बाकी जाए दो सुनी ना तनी हटावा देती हमरा घर दीदी जी बोले लगम कबही आराम रे राम छी हे उमर हउए कहीं लइका हो खावे के हमरो एगो सास बाड़ी नैहर गइल बाड़ी
कहली राम राम छी लइका हो तार सास के खाई दाज बा तार सास से मुंह मरे त आइए मम्मी जी हम रउआ ऐसा रहती न चाची जी तो चुल्लू भर पानी में डूब के मर जेती मर जा जाके गरम तो कर ये का करत रु बैठ तनी हटवा देती हम अपना ले ला घर तू दुआरे कटोरी जाके। बढ़ाए के लिए तनी हमरो के 2 दिन 4 हाँ दिन हाँ खियावल रउआ जा। खाली हो खावत रही हमनी के नौकर लागल बन जा दुनु गोतनी बना के देव जी ना तो दुइये को ना हमर लोग लइका बाटे हो आइल बानी। 12 गो होई जे त का दिक्कत बा चाय दी 2 दर्जन ध दी का दिक्कत बटे हम जा तनी अपना तब? घरे बोले खाए के ठेकान नहीं के तका लोग लेकर रहिए से तो बाप रे बाप मारा पीटी होई तो कुल तो लौर लेके जाए से तो कितना गिनती करे में निक लगी कि 12 गो आदमी आइल बा ओकरी ओर से हम तो ये चाहता नहीं झगड़ा होता तो मार देने कैसे ढह जाता रही सा एकदम से खांची भर का हमारे लोग लेकर रही तो एक ओर से 12 गो आदमी जाए तो कितना निक लगे हम चाहते नहीं कि वो टीम में खड़ा कर दे आई होनी से हम का कही या ना कही आए कहते सके लाज नहीं खे लागत खाई अपनी भतारे के कमाई तला जाई कहे आए ला शर्म के कौन बात बिया आ मरद है जा बाटे कि देखता जानता कह दे झूठ सच की तोहरे हवे अब देखो ना ऊ कुछ अलगे कहती हौ कुछ अलगे कहता सब दुनिया तो थूकते बा कहताटे हैं तो बाज बाजी रह तबो चलाम नहीं खे जेकर ढेर लड़का होता तबो चलाम नहीं खे दुनिया कौन और से जिए ना दे आजकल के जुग जमाना ई बाटे दुनिया पर मुंह पिटाओ लड़का हम हो खाइम तो खाइम वैसा में का मतलब बाटे ज्यादा कुछ बोलता रहीसा कहता रंसता दुनिया से का मतलब बाटे सब इनार में गिरी तो हम ना गिरम बाबू बेटा तो के केहू कुछ ना करी ठीक बा आ तो के हम कष्ट ना होके दे भले परेशानी हम झेल ले लेकिन तो के सोना जी हम कुछ ना कर दे हम लल्ला में आराम से पड़ रह एमे तले नामू नामू मुँह चलावा ओकर बाद आज तो के सेवा तो इतना करम कि देखिए ना दुनिया से का मतलब है भले लोग के ताना सुन ले बेटा तोरा खाती लेकिन तो के कष्ट ना होके दे बाप रे बुढ़िया का देखा है बुढ़ौती में लइका हो खावतिया तनको लागत कि लाज शरम होइए नहीं खे कहाँ ले बेटी पतोही को होखे के चाही त आराम से बैठ के और कहती है कि खाई अपनी मरद का कमाई त ला जाई काहे के आहो खा लो और कहते कि तनी 2 कटोरी बेसिए आटा ली ह तनी हमहू के बना के दे दिया लागत कि ओकर नौकर हई जाऊ तनी और ने चली जी दीदी का भइल अरे माई रे माई होई का जी देखो तनी त हमर बुझाता नो कि हम का कही ए दीदी देखो नी जी बुढ़को कनी के लाज शरम लागत जी आए बेटी दामाद बना तड़ी अब बाक दीदी रो बुझाता बोला तनी ऐसे बुझाता कि हमर सोत होत का हिया छनछनात नहीं खिए दीदी रो बताई का तना घाम लागत जी जा घामा ठीक लागत रे तबीयत खराब बटे बुखार लगल बा का बुखार तनी आई ओ दादा बुखार जकर नहीं हो लागे करे वो बुढ़िया के देख के लाग जाई का जाना तो हां ये दीदी बताव रिया नहीं तब का हो गई बुढ़ाऊ तो रहबे ना करना माने चाचा जी अजी दीदी तो ये तो हमहू सोचता नहीं आज से गोइल बानी चाचा जी 2 साल से गोइल बानी आ की कोर हो जी आई औरी कहते कि हमारी मर्दे को अरे मर्दा रहतन तब ना तनी क्या जान के करा ले कुकरम कइले बिया आ जान तनी हमरा तो बुझाला न कि एकर दमदा से कोनो चुपा चोरी चलेला आ ये दीदी जान तनी हम ई से दमदा आवेला त बताई बेटी होइए नहीं ना कोनो भौजाई ना साली सरद और जब ना तो आवेला तो घर में जाली देखे खातिर दीदी छता पर गइरो निया ना कपड़ा पसारे ओनिया मड़िया वरिया तो देखो नी 10 दिन से जी गवे रहल ह जी खूब हंस हंस के यही तरह बतिया बतिया के फिर तरह के हुसास दामाद बतिया ई रउआ बताई त भला अरे तो दादा अभी तो तू ना आइल रहलू हम ना जाना तनी वो बुढ़िया का खेला देवरे के रख ले नैहरे के खिलाड़िया ना लइकवने के रख ले काहे ना लइके लागन स काहे ना चचे लागन स काहे ना मम्मी लागन स कुलहनी के बहुत है त कोई अजी ये बड़ा खिलाड़िया ना जी दीदी तो बुढ़ौतिया में मानी ज्यादा कुछ हो करे उससे हमनी से काम मत आ ये दीदी एगो ओकरा बात कह सोरा दे मने लगे जाके खला बैठिया उठिया मती तनी बढ़िया आदमी के संग रहल जेला कि बढ़िया ना जी हमरा अपना घर ले टाइम बटे कि हम बैठी ओने खे पर लागत रे सोहे के बाटे कुल खेत में जाके हम तनी बार भाजी भात बनाऊ ना बा करुआ के तो भाजी भात खाली इना सोचने को मीठ मछली ले आई सब आ ये दीदी एगो बात सुननी मीठे मछली खइहा त खइहा और कुछ ना खइहा सुनी ना एगो बात सुननी ह कोहत या बुढ़िया न कि मैं 2 रोटियां बना के दे दिए हम बोल के बात करिया बना के देबे मत करे उ लइका पर लइका हो खावा सामान का नोकर है जा उनके बना के देवे खातिर ना बात तो सही कनी ह जाके भाजी भात बना के आराम से खा पी के सुत तनी लेके आइए मऊ के ना दादा दीदी ठीक कनी ह उनकर नौकर है जब बुड़को कनो के भले जतना जन्मावे के बाद जन्माव समझ जातनी अपन तनी माई से बतियावे अरे बाप रे भाई झाड़ू लागत रे बाप रे बाप हे भगवान हम गलती कर देले बानी हो दादा लेकिन
दुनिया में अब ऐसा मत केहू करी न कि हमारा नियर गलती करी। का करी, एगो प्यार कैला कि नाते अब निशानी देवे के कह दी हन बेचारा। अब कहमी कि जब इतना कह दिले बड़ो तब निशानी लो। अरे माई हो माई, आया इतना जब कह दिले बड़ा तो निशानियों ले लो। लेकिन ये दादा हम तो इहे कहम कि हम ऐसा गलती कर देनी वो दामादे संगे। बाकी हमारी अलावा दादा अब केहू मत ऐसा गलती करी। हम तो आज गलती के साजा भोगतनी। प्यार कैनी, प्यार कैला के बाद बाप रे बाप, प्यार निमनो बा खराबो बा। आज है प्यारे कैला के टेंशन भोगतनी या सब लोग ताना मारता। लेकिन हाथ जोड़ के कहतनी दादा बहुत बड़ गलती हो गई बा, अब ऐसा गलती केहू मत करी। अरे बाप रे।